ख़वातीन हज़रात ऐं मुअज़्ज़िज़ दोस्तों, अस्सलाम वालेकुम। दोस्तों, अॼु मां तव्हांखे इस्लामाबाद कैमरा जे अख सां ॾेखारणु चाहियां थो। इस्लामाबाद जेको मुल्क जी राजधानी ऐं ईअं चइजे त हुकुमराननि जो शहर बि आहे। अदा करियूं था रावल चौक खां। हीअ आहे रावल डैम, जंहिंमां इस्लामाबाद खे पाणी सप्लाई कयो वेंदो आहे। दोस्तों, इस्लामाबाद खे ऑक्सीजन प्रोड्यूस कंदड़ ज़मीन बि चई सघिजे थो। हर तरफ़ सावक ई सावक ऐं वणनि ऐं ॿूटनि सां भरपूर धरती। हींअर असां रावल डैम खां अॻिते मरी रोड सां हलंदे पहिरीं गोल्फ क्लब खां पोइ मरी चौक तां गुज़रूं पिया। चौदह अगस्त 1967 में फील्ड मार्शल जनरल अयूब ख़ान इस्लामाबाद खे दारुल ख़िलाफ़ा जो दर्जो ॾिनो। इन खां अॻु दारुल ख़िलाफ़ा जो दर्जो 20 साल कराची खे हासिल हो। इस्लामाबाद जी सरज़मीन सतह पोठोहार तौरु सुञाती वेंदी आहे। इन ज़मीन जी ख़सूसियत इहा आहे त हू पंहिंजे अंदरि पाणी बि न रखंदी आहे ऐं उहो पाणी हेठां इलाइक़नि खे ॾेई छॾींदी आहे। पोठोहार जी हिन ज़मीन में कई सूफ़ी बुज़ुर्ग ऐं नाले वारा माण्हू दफ़न थियल आहिनि। बरी इमाम कंहिंखां गुझो आहे। हज़रत बरी इमाम जी आख़िरी आरामगाह बि हिन ई धरतीअ ते आहे। हीअ इस्लामाबाद जी वॾी नाले वारी होटल सरीना होटल आहे। तव्हां नालो ज़रूरु ॿुधो हूंदो। अॼु हलंदे घुमंदे कैमरा जी अख सां ॾिसी बि वठो। हितां अॻिते बिल्कुलु साम्हूं इस्लामाबाद जो मशहूरु माॻु आपारा मार्केट आहे। दोस्तों, अॼोके हिन व्लॉग खे हिते ई इख़्तिताम करियूं था। वरी मिलंदासीं हिसे ॿिए में। उन वक़्त ताईं यार ज़िंदा सोबत बाक़ी। अल्लाह हाफ़िज़।